बतासवा बनैले पड़े रे। हां हे में बाम ई आज के होमवर्क देला है और हई काल के रहे। हां चलो बढ़िया से पढ़ लिख के ऑफिसर बन जा बड़ हमरो नाम होई। देखेलू ना तारा के लेके कितना चाची ताना मारेली बोलेली कि लड़की पढ़ाओ तो लड़की आ हमर लड़की बता लड़की पे हम शौक करम। सर जी से कहियो ना कि सर जी 2 दिन में पापा पैसा भेजिए ना तो हम तारा के पैसा दिवा देब ठीक बनू। और ट्यूशन का फीस मांगत रहन सर जी। ट्यूशन के मांगत ना। हाँ रे बेटा देखले ना कि पापा एगो ना भेजला उन महीना में पैसा वो जे दिक्कत हो गया तो कहाँ से भेजो से 1 महीना पापा काम ना कैला अब के लिए पैसा भेजे ना तो दोनों आदमी की दे दे हम ठीक बनू कह दे के 2 दिन में मिल जाए पैसा। का खेबे नाश्ता में का अथी कर दी कुछ बना दे पास्ता की मैगी बना दी। मैगी बना दे मैगी चलो ठीक बा मैगी बना दे तनी जाते कपड़े चेंज। हाँ जा कपड़ा चेंज कर। हे भगवान एगो हमार बेटी देले बड़ा जैसे देले बड़ा वो सही रखी हो जैसे बेटी हमार मासूम भी है वैसे ही ओकरा के जीवन भर मासूमे बना के रखी हो। बड़ी आहे आवेला जब कहले ना कि बेटी पैदा कैले बेटा ना तो बड़ी हमरा आहे आवेला जाए तो हमार बेटी के तो ओकरा पर शौक सिंगार करम जत लइका के बना देबे। अरे रे ए नंदनी जी को सुन तो और बाबूआ ना आइला सा वो एली खेला तो लइका हम कहला नी कि चल घरे मरलो नहीं लगा बनाइला मारलू हमर बेटीवा बेटवा के ना होते तो का करी। अच्छा तो तू मरबू ठीक बा जा हम देख लेम जा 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 अई बेटी टाटी है तो एकरा से का बोले के बा अब एकर माई से ना हम बोलम कि काहे बेटी तो तार बेटी मर लिया अब बता तनी कर मैं कने भी है चल निकाल दे आही ए बेटा तेरा मरला सिया का तो नंदनी हां ये ना के धोका हाथ धोका ममर का तोड़ देवे के चाहत रहल खेलत रही तो मार देला या इदा दा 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 हई बहाना ले बड़ा हो खेले के धूर में देखो तो कैसे कपड़ा सब गंदा कर दिले ताई ओकरा हम बतावो तनी मर बेटा के कैसे मरले वे हाथ धोका तोड़ दे में मोर के हम नंदनी बाबू नंदनी गोल लगती मौसी खुश रह। अरे बुचिया हमर कितना बड़े चक्कर हो गए छोटी गोपे के देख ले बानी हम कहां मम्मी मौसी आई बिया का हो मौसी आई देखा ना मुझसे एक बिया देख हम कुर्सी पे बैठल रही कोनो बात नहीं की दिया गोड़ लागत नहीं खुश रह फिर अब जे पट बेटा पानी लाओ रे जो होते गिलास में कप मांस कर ठीक बाड़ो ना दीदिया। हां ठीक बन आ कैसे ने आ गए छी। अरे हमर बुचिया के बड़ी याद आवत रहे छोटे पके देखले बानी ना तो हम सोचनी ये देखले कैसे 2 साल में बना के देना कितना बड़ हो गई है उहे ना कहत हम तो चिन्हबे ना कनी जो मौसी का लगिया तबे जाने की है नंदनी ये तो एगो बेटी बड़ी घर में वो बढ़ल बा। हां राज मौसी लगे निकल लगे बेटा खुश रह। अरे हो इहो बड़े गो लेकिन दोनों कितना सुंदर सुंदर हो गेल बड़ा सन दोनों ना लागेला सन कि चचेरा भाई बहन हो सन हाँ, एक ही में एकदम खप जाला सन। हां वो तो दिखते का छोटकी दीदी कहां बड़ी बहन घर में जब बेटा मम्मी के बुला ला और सब बताओ दीदिया ठीक से बड़ी सन ना ठीक बन तू अपने सुना हमरो ठीक बा कैसन मान जीजा जी ठीक नया समाचार कहां ले आए तले बेटा नया समाचार ना सुनाइबे अच्छा हाँ हम सुनाइम कही है अभी ना अभी तो टाइम बटे ना अभी तो हां तो मॉडल जमाना के हड़े गोड़े लगत रहे। अरे ई काहे ये ना गोड़ लगी हो अरे हाँ काहे केहू ना लगे तो से खइले न होयन जा अच्छा अच्छा हम ना देखनी सॉरी गोड़ लागत दीदिया खुशे रहो ठीक बाड़ू ना चल बुचे घर में चल ना चल बुचे घर में जा पानी नहीं पी ले लू ना अब जाता नहीं पी के चल घर में चल चल बात करे की ढेर सारा बात करे की आई हम ई मार दे बस रे बताओ हो ये अपन बहिन के बोला ले लेस्ता हमर का बहिन नहीं खे हम अकेले थोड़े ना बनी अब हमहू फोन कर दनिया तुरंत बहिन के बोलावत हन दीदिया ए दीदिया अच्छा रह रहे खुश रही क्या कर दनी क्या देखते तैयार होके जाती तनी मार्केट में दीदिया जी बड़े देखो वो आज बड़ी छोटा को तो बोला दीदिया खुश रह का हाल चल बा बड़ा एकदम गोटाइल जाता नहीं का बात बा क्या है जैना वो उल्टा सीधा खाली बोलत रहन उल्टा सीधा बोलता नहीं हां मही बारी मोट हमर बेटी का कथी बहिनिया ना मोट हम मोटाइल ना कोई गोटाइल जाता रही का अच्छा हां जाई दे ध्यान दिले बड़ा का हो भाई जाई यार लाज लगता ला ठीक हो जाती हम तैयार कुर्सी लेके आओ तरी ना ए जी को बैठाई आ छोटा पीढ़ा का ना जो बढ़ जतन पीढ़ा पे अरे ना हो अब बाइल बड़ो तो ये पीढ़ा पे बैठबू ना गोला की मौसी दूसरा
हई का बिले जैसे रास्ता काटत रहेलू हो ज्यादा हैं? का बोल बबुआ का का हो गई अरे बबुआ का दिन करे राजवा गोइल बा का हो गई कुछ ना भइल का समाचार कह जा सब ठीक त बा के बोले तो ट्यूशन जाए के बनू अरे जानो तोरे छोटको इतना सुंदर हो गइल बा बबुआ न कि का बतलावे के हम त पत्तो उतारम पत्तो चल ठीक न बा हाँ केहू के लहन नहीं के न पत्तो के देखे खातिर कि पत्तो के उतारी छोटकी एगो बात बताई हमेशा तू का ताना मारत रहली हमरा के तोर बेटा बा तू पतो उतरबे हमार बेटी बा तोर काहे ना भगवान लगन दे देलन बेटी के कि तू दामाद उतार ले काहे के हम त चाहते न रही कि हमर बेटी हो जास काहे के ले दे के और या से के पड़ी आ ई बा कि बेटा आई है साथ पत्तो उतरबे करे नसीब ना आवेला जल्दी के नसीब ना आवेला ना कि दामाद की गोड़ धो के पियो अरे का दीदी हम मेहमान के सामने काहे खातिर बहस कइले बड़ू जा देखते बड़े का बोला तहार बेटा बड़न तो तहार को तो होई हां हां तू ही हमरा सिखावे एल बड़ू ना खाए नहीं किया लेकिन इनकर बेटी बड़ी तो इनकरो तो दामाद है हन तो तू पतो के बेटी बना ली है ई दामाद के अपन बेटा बना ली बेटा है बना काहे के दोनों जना के शौक पूरा हो जी एकरा में लड़े काहे कहल गई बा बेटी में और बेटा में भेदभाव जब दीदिया तू तो खाली हॉले करलिस बेटा बेटी में का फर्क पड़ुए पहिले की आदमी फरक बाप रे बाप ई मोती मार ले से हमरो बहिनिया के एकरा देने सब बोलत ऐसा हम गलती न हो गईनी समझावा तनी जा बोलो तनी जा कोई और रे हमनी का अपन समझावा तनी दीदी जा गौरव बाप रे हमार बेटे का तो तिलको मिली और घर में पतो हो आई के उ तिलको दे दी और बेटी वो चल जाई जेकरा नसीब रहेला ना उहे बेटी पैदा करेला, याद रखियो हां हिम्मते वाला के घर में बेटी आवेली सब ठीक नु तो काहे बेटे के काहे नहीं के मुंह देखत बेटी लक्ष्मी हो के सन दीदी हाँ। कि तू बोलत अड़ू एक आई बेटवा कुलक्षण होखेला सन हैं? वो ठीक है बड़ा सन बेटा बेटी का अच्छा दीदी तू एगो बेटी बेटा में बेटी में का अंतर बा बहुत फर्क बा बहुत फर्क बा कि बेटा कन्या उतारिया बेटी ले दे के चल जाए ज्यादा हमार बेटी भी हम खुश बनियो करे पे हाँ बेटी लेके अपन चटा जा हमार कितना अच्छा बा पतो आई हमार तेल लगाई खाना दी टाइम में से एकदम चल ठीक बा खाना खा जा हाँ भाई अरे हाँ बोला बोला मोबाइल नीचे धरे तो तैयार होते रहे अरे 2 मिनट में आ गए भाई खाली 2 बार मुंह में डाल रहे हो तो बस 2 मिनट में आ जाते नहीं भाई 2 मिनट में बस ठीक बा रखो हम आओ तुम कहाँ बड़ू हो ए हां जी अरे खाना लाओ मर दे फोन आई बा जल्दी हम जाई खा के भूख लागल बा कहाँ रहत रहलू दिन भर इन लोगों ने बेमतलब के हैं? बताओ है ना हमारे ऑफिस के लेट होता है फोन आता भाई हमारे चल दिला सब दोस्ता बात सुनुआ फोन की लगी का यार तू लेट करलस रोज तोरे चलते लेट हो जाता हमारे जी पता ले हम दे दी का और दाना कुछ में खाई हम पहले खा के जाए बर्तन धोबू तो लेटे होई ला काय बा ला तो जल्दी खा के जाइंदा इतना हड़बड़ाई कहां बागे अरे लेट न होता का बको ओनिया करत रहो जाओ भैया हमार बेटा बड़ा सन तो बेटा पुत्र न रहम उतान रहबू तो तान न भरबी दूसरा के अरे तो सुनात रह के मारे जे अरे भगवान बड़ा किस्मत वाला के लड़कियों देलन देख हमने के लड़की भी ना छटपटाते जाऊ बेचारी लड़का भी ना कितना अच्छा और बा ना जान तो ली तिलको मिली अरे वो अलग के बात बा तो लेकिन भी आई खाना हमरा ऐसे ना दे के पड़ी केहू के तू अपना बाबू ले पूछबू ना तो बताई हम कि कन्यादान कोई गो दान से भी बढ़ के होला कितना पुण्य के काम होला चली रहो कितना तो भौजिए दे नखी चपा भौजाई देने वाली बात नहीं के तू समझे लू ना काहे मर दे अपने जिद में रह लू बताओ हैं चुपचाप खाना तो एकदम प्यार से कहत हनी एकदम ऐसे कोई ले लड़ जाए लड़का तुहार बात वो लड़की अपने ही है, ई मान के चले के बाद घर छोड़ल ए बबुआ जी कहाँ जातनी अरे भाभी जात नहीं ड्यूटी हो फोन आवत तनी लेट बनी आज एगो चीज ले ले इनका का बोली देखी ना बुचियावा के एथी लागे कपड़ा ले के ले ले कपड़ा हम ले ना जी पैसा नहीं खेवत ना काहे ऐसे करत रहली रे बबुओ के ले दे काहे के अपन बेटा के लिए कि केकरो दूसरा के अरे उहो अपना लइका पैसा वहां के डाल देम जी देख तो पैसा भैया डाले ना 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 तू नहीं खेले के देख जब पैसा देवे ही के बात अपने से जाके लेवे के अब चाहिए ना भौजी जो है ना पागल है का हां हां काहे ना देखन जैसे जन्म लेवे जे त अपन करबे करी पैसा ना भौजी हम पानी लेके मारो ले तनी दे जल्दी। ले दे टेंशन मत लो भौजी दे दे हम एकरा के बोले था ना ई पागल है समझ बात में
लड़का लड़की में भेदभाव करत है, ठीक बा। छोट दिमाग के लिए भौजी का लड़का लड़की में कुछ भेदभाव ना ना। होला, मुझे समझा दे हमरो, ठीक हम ना। समझावत नहीं ओकरा के देखी ना अब ना करी रहले। चली ठीक ठीक है भौजी हम खा ली ना। हाँ खाई। कहाँ गेली रे पनिया ना लेबी? लाना तो दीजिए। ले भूख लागल तीता लग जला हमके। नमस्कार प्रणामी, हमनी के टीम बाटे। बेटा बेटी में आजकल भेदभाव ना वैसे रहेला। ना करके चाहिए। हाँ, बहुत आदमी ऐसा बा कि बेटी सुनिए कि गर्भे में मार देता, ऐसा नत करें जा, काहे कि आगे चल के बेटी के काम है। वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम जा, शेयर करम जा, कमेंट करम जा, उनके चैनल के जरूर से जरूर सब्सक्राइब करम जा। ये सब के साथ दी विदाई, अगला वीडियो में फिर से मिलते हैं। बाय बाय।